अस्सलाम वालेकुम मुंहिंजा प्यारा शागिर्दो जिन बि उस्ताद बुखारी गवर्नमेंट डिग्री कॉलेज दादू जे हवाले सां ऑनलाइन जेकी टेस्ट हुई एमडी केट ऐं ई के टेस्ट जो फार्म भरियो हो इन्हनि जूं जेको आहे सो सभिनी तक़रीबन सॼी सिंध जे हवाले सां 25,000 खां मथे जेके शागिर्द आहे उन्हनि जूं सिल्पूं अव्हां जे उन वेब पोर्ट ते दस्तियाब आहिनि। जिन बि शागिर्दनि अप्लाई कयो हो पंहिंजे शनाख्ती कार्ड नंबर जे हवाले सां या पंहिंजे फार्म बे जे हवाले सां साॻियो ई जेको आहे सो मेथड आहे। हिन वीडियो सां गॾु मथां उहा लिंक बि रखां थो। उन लिंक ते तव्हां क्लिक कंदो। क्लिक करण खां पोइ तव्हां जेकॾहिं शनाख्ती कार्ड हयो त उहो शनाख्ती कार्ड नंबर हणंदो। जेकॾहिं तव्हां फार्म बे हयो त उहो फार्म बे हणंदो त उहो तव्हांजो ऑनलाइन जेकी रजिस्ट्रेशन थियल आहे उन जी जेको आहे सो स्लिप अव्हांखे मिलंदी। 18 तारीख़ जीअं त टेस्ट कंडक्ट थींदी सिंध जे मुख़्तलिफ़ कॉलेजिस में, जंहिंजे लाइ ऑलरेडी जेको आहे सो नोटिफिकेशन निकितल आहे त कहिड़ा कहिड़ा सेंटर आहिनि, या पंहिंजे पंहिंजे कॉलेजनि जे जेको आहे सो प्रिंसिपल या कंसर्न स्टाफ खां पुछी सघो था त अव्हांजी टेस्ट जेकॾहिं अव्हांजे उन पेरेंट कॉलेज में न आहे त किथे आहे। उस्ताद बुखारी डिग्री कॉलेज दादू में जीअं त बॉइज़ कॉलेज बि आहे ऐं दादू जो गर्ल्स कॉलेज बि आहे। त गुज़ारिश रखंदुसि त जेके बि दादूअ मां बॉइज़ ऐं गर्ल्स शागिर्दनि जेको अप्लाई कयो उहा पंहिंजी ऑनलाइन जेको आहे सो रजिस्ट्रेशन कई त उहे पंहिंजी स्लिप डाउनलोड करे छॾनि। छो त जंहिं ॾींहुं इम्तिहानी पर्चो कंडक्ट थींदो, टेस्ट कंडक्ट थींदी, त उन ॾींहुं अव्हांजी उहा स्लिप ज़रूरी आहे। छो त उन जे अंदरि अव्हांजो नंबर हूंदो जेको उन जेको आहे सो टेस्ट पेपर ते लिखियो वेंदो। ऐं उन सां गॾु ॿी गुज़ारिश त कंहिं बि क़िस्म जो को बि मटीरियल खणी अचण जी का बि ज़रूरत कान्हे का बि मोबाइल खणी अचण जी ज़रूरत कान्हे का। इहो अव्हांजी बहितरी लाइ, अव्हांजी रहनुमाई लाइ ऐं अव्हांजी बहितर एजुकेशन लाइ जेको आहे सिंध हुकूमत जो फ़ैसिलो आहे, जंहिंमें वज़ीर तइलीम ऐं सेक्रेटरी एजुकेशन जा जेको आहे सो बहितरीनु उपाउ आहिनि, जिन सिंध जे शागिर्दनि जे लाइ हिकिड़ी बहितरीनु डेवलपमेंट इदारे जे अंदरि आ रही आहे। इनशाला हिन जे अंदरि अञा वधीक बहितरियूं ईंदियूं ऐं अव्हां मां वधीक मुस्तफ़िद थींदो। पाकिस्तान ज़िंदाबाद।